अस्सलाम वालेकुम बस किफ़ायत जाफरी ये वीडियो मे वॉइस ओवर वीडियो बनोमुत अत मज स्क्रीन शॉट मिलान इंडिया प्राइस लिस्ट प्लम्बरस कोता गछ मिलन दिल्ली मजन तो ब्याख फॉरेन कंट्री लिस्ट इंडिया मज सह वन बैच अकिस किचनस तो बाथरूमस 10,000 पे 30,000 तान गसान रेट याद थो 10,000 पे 30,000 तान वाश बेसन लागनस 500 पे 2,000 तान गसान सिंक फिक्स करनस सिर्फ 500 to 2,000 रुपये गसान यह गई मिसाल तह तो जनाब मोहतरमो अमे अलावा अगर फॉरेन कंट्रीन हिज कत करो फॉरेन कंट्रीज मज गंट पठन काम गसान अगर तत गंट पठन करो अत मज और असलिस प्रोफेशनल प्लम्बरस जनाब मोहतरमो मिलान पर आवर प्रथ कुन गंटस $45 पे $200 तान मिलान प्लम्बरस पर आवर अमे अलावा अमिस मिलान जनाब मोहतरमो मटीरियल चार्जेस अलग अगर लोकल टेक्निकल हैंड तमें खतर चीज़ तुम वो टेक्निकल हैंडस कोता बोड़ वैल्यू मगर तुम प्लम्बर क्या गसान 2,000 4,000 5,000 पे ये कंपटिशन लोगमुत तुम सस्त काम करनस यह क्या असल काम करनस मज कंपटिशन करान ना सस्त काम करनस मज कंपटिशन चलान वनी आई मे कॉल जनाब मोहतरमो त्राल शरीफ पे दोपन कुम तान मेन त्रार कुम तान प्लम्बर टीम द्रमस कर 2,000 पे प्लम्बर बाथरूम मेहरबानी तो मेहरबानी कर कस्टमरस अवेयर रोजन जरूरत कस्टमरन सह ज्यादा बेईमानी गसान क्या करान यह जनाब मोहतरम इस सस्त प्लम्बर तुम निश अमिस पाई मैं क्या करना हूँ अमिस यह पता कि लिखूंगा मैं पढ़ेगा खुदा लेकिन पगह खुदा सबस जवाब दिन तुम अगर तुम असलिस कारीगरस प्रमोट करो न कहें सच्चाई हंदिस दुकानदारस प्रमोट करो न कहें तथ जवाब दिन वीडियो शेयर कर बे अगर पेजस पे नई तो तेल कर फेसबुक पेज फॉलो तो मिलो बे वीडियो